निगाहे वली में वो तस्वीर देखी, बदलती करोड़ों की तकदीर देखी। अजीजा ने मन है उहे करीम रब जा लाडुलाहल, ही उहे करीम रब जा दादुलाहल। जॾहिं हथड़ा खणदा हल, हथड़ा हेठ पो थींदा हल, मुंहिंजो रब पहिरीं उन्हनि जी दुआ क़बूल करे छॾींदो आ। वरन मुझे मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम सुणे अलीउल मुर्तज़ा जहिड़े जवान खे, सुणे उमर फारूक जहिड़े जवान खे, बिन्ही खे छाजे ला हुकुम फरमायो। अबू बकर सिद्दीक भी मौजूद हुयो, उस्मान ज़िन्नूरैन भी मौजूद हुयो, लेकिन अबू बकर सिद्दीक थधी तबियत वारो आ, उस्मान ज़िन्नूरैन हयादार आ, उमर फारूक जलालिया। हकल ॾींदो आ त कैसरो कसरा जा कुंगरा ॾकी वेंदा हन। अली उहो आ जो हकल ॾींदो आ त ख़ैबर जो किलो रेज़ा रेज़ा थी वेंदो आ। अहिड़नि ॿिन्ही जवाननि खे मुंहिंजे मदीने जे मीर फरमायो, ऐ उमर जी मुंहिंजा दिलबर, अदा अली जी मुंहिंजा आका, मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा फरमायो ॾस ॾेई रहियो आ केर? चो मदीने जो ताजदार। हिकिड़ो सवाल कयां, सोची पो जवाब ॾिजो। सुहिणे अलीअ जे ला मदीने जे मीर फरमायो, आऊं इल्म जो शहर, अली उन जो दरवाज़ो। मुंहिंजा दोस्त अज़ीज़, सुहिणे अलीअ जे अख में जॾहिं मैदान ख़ैबर जे अंदर तकलीफ़ थी, मुंहिंजे मुस्तफ़ा लुआबे दहन लगायो। सब इहे राज़ हल, न त अलीअ जे अख में सूर जी ज़रूरत कहिड़ी हुई। शेर खुदा खां पुछी ॾिस, पाण फरमाइन था, जीअं मुंहिंजे अख में लुआबे दहन लॻो, रूए ज़मीन खे मुंहिंजे करीम रब सतनी ज़मीनुल ऐं सतनी आसमाननि खे मुंहिंजे अल्लाह मुंहिंजे आॾो ईअं कयो जीअं खीर जो वटो हथ में मौजूद हूंदो आ। अंदाज़ो लगायो, जंहिं सुहिणे शेर खुदा जे अख में हिकिड़ो दफ़ो लुआबे दहन लॻो, उन जे अख जो मामा इहो कमाल आ। ॿुधा जंहिं मुंहिंजे हसन ऐं हुसैन 2 साल मुंहिंजे मुस्तफ़ा जी ज़ुबान चूसी, ॿुधा उन हसन ऐं हुसैन जो कमाल छा हूंदो। अज़ीज़ा ने मन तरतीब सां जो हेठा खां मथे हलण जो इरादो ऐं नियत करे वेठो आं, त मां अर्ज़ पे कयो, मदीने जे बीर हज़रत उवैस करनी वलीउल्लाह या केरा चो, ॾाढियां चो केरा, कलंदर शहबाज केरा चो वलीउल्लाह या, भिटाई केरा चो वलीउल्लाह या, सुनो अब्दुल कादिर जीलानी केरा चो वलीउल्लाह या, वलियन जो अगवाना, रुतबे में गौस गौसुल आज़मा, लेकिन सहाबी नाहे। मुझे मदीने जे मीर सहाबिन मां बि उन बिन महबूबन जी चूंड कया, जेके हकल ॾींदा हन त ज़मीन सजी लर्ज़े में अची वेंदी आ। अज़ीज़ा ने मन अल्लाह अल्लाह कुरान चवे तो मुखे पढ़, गाल चवे थी मुखे खण। इज़ा ज़ुल्ज़िलतिल अर्दु ज़िलज़ालहा व अख़रजतिल अर्दु अस्क़ालहा, जॾहिं ज़मीन में ज़िलज़िलो अची वेंदो, ज़मीन हर शइ खे कढी उछलाईंदी, हर शइ खे ज़मीन उछलाईंदी। जॾहिं हर शइ खे उछलाईंदी, रब तो क़ुरान में फरमाए, वक़ालल इंसानु मा लहा, ज़मीन हर शइ खे कढी उछलाईंदी। ज़मीन में ज़िलज़िलो हूंदो, आसमान में लर्ज़ो हूंदो। अल्लाह जो क़ुरान करीम फरमाए रहियो आ, वक़ालल इंसान मा लहा, उन टाइम ते हिकिड़ो इंसान अहिड़ो हूंदो जेको पेर जी हीअ जेका थुॾड़ी थींदी आ, उहा ज़मीन खे रुकी हणी हीअं चवंदो, छा ते दिमाग़ ख़राब
थियो थई त उहा ज़िलज़िले वारी ज़मीन हिक खुड़ीअ सां ख़ामोश थी वेंदी। ज़मीन में ज़िलज़िलो हूंदो, हर शइ खे उथलाईंदी हूंदी। रब जो क़ुरान तो चवे उन टाइम ते हर कंहिंखे ज़मीन उथलाईंदी, पर हिकिड़ो यार हूंदो जेको पेर जे खुड़ीअ सां ज़मीन खे इशारो ॾींदो। उहो केरु हूंदो? जो ॿियो कोई न हूंदो, सुणे हसन ऐं हुसैन जो नानो मदीने जो घोट हूंदो। मुझे मदीने जे मीर हज़रत उवैस करनीअ ॾे इशारो ॾींदे हुकुम कंदे हज़रत अलीअ खे फरमायो, हज़रत उमर फारूक खे फरमायो उन ॾे वञिजो। तफ़सील में ॻाल्हि नथो कयां, ॻाल्हि तव्हांजी ॿुधल आहे, मक़सद ते मोटी थो अचां। मुझे मदीने जे मीर फरमायो, उवैस नालो अथसि, करन कबीले जो आहे, कपिड़ा मेरा अथसि, मथे में मिटी पियल हूंदी। केर बि मिट माइट ॻाल्हाइण लाइ उन सां तयार न हूंदो, को रिश्तो करण लाइ तयार न हूंदो। पर अदा अली जी मुंहिंजा आका, उमर जी मुंहिंजा दिलबर, पर रब वटि एतिरो त उहो प्यारो आहे जो हथड़ा खणंदो आहे, हथड़ा हेठि पोइ थींदा आहिनि, रब अॻे ई उन जी दुआ क़बूल करे छॾींदो आहे। हिक वलीअ ॾे तवजह कयो, कंहिं हिक वलीअ ॾे मदीने जो मीर इमामुल अंबिया पंहिंजे जलीलुल क़द्र सहाबिन खे मोकिले रहियो आहे ऐं पंहिंजे हथड़नि सां तोहफ़ो बि ॾेई रहियो आहे। मां मुस्तफ़ा जो ही कुर्तो खणी वञिजो, हे कुर्तो वञी उनखे ॾिजो ऐं मां मुस्तफ़ा जा सलाम ॾिजो। सलाम हुज़ूर मोकिले, कुर्तो हुज़ूर मोकिले, खणी अचण वारो सुहिणो अलीउल मुर्तज़ा ऐं उमर फारूक हुजे। मुझे करीम मुस्तफ़ा फरमायो उन करनी उवैस खे चइजो, तव्हां ला बि दुआ घुरे, तव्हां पंहिंजे ला बि दुआ घुराइजो। मां मुस्तफ़ा जा सलाम ॾेई चइजोसि त मुंहिंजे उम्मत ला बि दुआ घुरे। कह चयो आहे उन शाफ़ीए महशर जेको आदम खां वठी करे क़यामत ताईं शफ़ा करण वारो आहे, लेकिन कॾहिं सोचो न थई कंहिंजी। अल्लाह अल्लाह वलियन के रब शफात, वलियन जे दुआउन जे सदके रब कंहिंखे मुआफ़ कंदो, कंहिंखे गौसन जे सदके, कंहिंखे कलंदरन जे सदके। जॾहिं निधन का पची पवंदा, मुझे मदीने वारे मीर जे रहमत के जोशीदो मौला रहमतल लिल आलमीन बनायो थई, जन जो कोई नाहे। अज मां मुस्तफ़ा उन्हनि जे लाइ हथड़ा खणी रहियो हां। अज़ीज़ा ने मन त ॻाल्हि करण जो मक़सद पे ॿुधायमि, वलीयन ॾे पंधड़े करण जो हुकुम कंहिं ॾिनो आहे? जो मदीने जे चो कंहिं ॾिनो आहे? मदीने जे मीर ॾिनो आहे त वलीयन ॾे पंधड़ो कयो। लेकिन गौर कर मोकिलियो कंहिंखे थई? दुनिया जा सभई वलीय गॾिजनि, हिक सहाबीअ जे मट नथा थी सघनि, उन सहाबा खे मोकिले। मुंहिंजे मदीने जे ताजदार दुनिया खे ॿुधायो आहे त मुंहिंजे वलीयन खे रब एतिरी ताक़त ता फरमाईंदो आहे, जॾहिं बि वञो त अदब सां वञिजो। जॾहिं बि वञो त इएं न हुजे टोपी भली पातल हुजे, तू टोपीअ जे रुगी गुलनि जे नशे में हुजी कलंदर जे दरबार ते ख्याल हुजे त मुंहिंजी टोपी कंहिंखे थी वणे। वॻो कपड़नि जो भलो हुजे, दिमाग़ में उठ हुजे त मुंहिंजो कपड़नि जो वॻो भलो कंहिंखे थो लॻे। यादि रखी छॾिजां, जॾहिं अहिड़े हाल में अल्लाह जे वलीअ जे दरबार ते को पहुचंदो आहे, यादि रखी छॾ अल्लाह जो वली त उन खां मुंहुं मोड़ींदो आहे, पर मुंहिंजो करीम रब बि उन खां पंहिंजे रहमत जो रुख मोड़े छॾींदो आहे। अल्लाह जे वलियन जे दरबार में वञी कंधड़ो वञी ॾिस न हिकिड़ो दफ़ो,
वलियन ॾे कीअं वञिबो आहे। हज़रत पीर फज़ल अली कुरैशी रहमतुल्लाह तआला अलैह मुंहिंजो मुर्शिद सजण साईं जो मुर्शिद सुहिणो साईं, सुहिणे साईं जो मुर्शिद पीर मिठा साईं जो मुर्शिद हज़रत फज़ल अली कुरैशी रहमतुल्लाह तआला अलैह हमेशा बनी बारे जो कम कंदा हा, हरड़ो पिया हलाईंदा हा। गोॾ ॿधलड़ी हूंदी हुई, मुरीद मिलण ईंदा हा, चवंदा इन्हनि भितरनि में वेही इन्हनि खे कुटियो। जॾहिं मुरीद भितरनि खे कुटींदा हा त भितरनि मां रब जे ज़िक्र जो आवाज़ ईंदो। उहो फज़ल अली कुरैशी रहमतुल्लाह तआला अलैह जॾहिं किथों लंघंदा हुया त पंहिंजे मुरीद खे फरमाईंदा हुया, बच्चा हिन मुकाम ते वेही मुराकबो करे हिन मुकाम जो हवालो वठी आ जिथे मंज़िल कंदा हुया। ख़लीफ़ा मुकामनि ते वेहंदा जे ॿुधाईंदा हुया, पोइ पाण उन्हनि लाइ दुआ फरमाईंदा हुया, रब उन्हनि जे मथां महिरबानियूं करे छॾींदो हुयो। जॾहिं बि अल्लाह जे कामिल वलीअ जे दरबार में वञी कंधड़ो झुकाए वञिजां। सुठो इहो अथई त कपड़ा सादा पाए वञिजां। छो? उहो सोन ई घोरियो जो कन छिने, उहो सोन ई घोरियो जो कन छिने। उहो वॻो तोखे छा कंदो, उहा टोपी तोखे छा कंदी, उहो बूट तोखे छा कंदो, उहो चश्मो तोखे छा कंदो। पर सच इहो आहे जे जवानी थई त जवानी भुलिजी पो वञिजां, जे हुस्न थई त हुस्न भुलिजी पो वञिजां। अदना ग़ुलाम थी वञिजां, ख़ादिम थी वञिजां, कंध झुकाए वञिजां, पेरां दी खां वञी वेही रहिजां। कंधड़ो हेठि करे अखिड़ियुनि में लुड़कड़ा लाड़े दुनिया नारा हणे घुमे, तुंहिंजो कंध हेठि हुजे, ज़ुबान ख़ामोश हुजे, रुगी दिल में आवाज़ पियो कजां, मौला तुंहिंजे महबूब जे दीवाने जे अंगण ते आयो हां। मुंहिंजा करीम रब पंहिंजे महबूब जे दीवाने जे सदके मुंहिंजो बेड़ो पार कर। ईअं रोई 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 उतां दुआ घुरी निकिर, ॾिस त पहुचण खां अॻु में तुंहिंजो कमु थियल आहे या नाहे। हे ॻाल्हियूं खिलंदे ॿुध पर अथई कम जूं। मां चवंदो हां त मथे जे सूर जी बि गोरी आज़माईंदा हो न, ॾाठ जे सूर जी बि आज़माईंदा हो न, कारा कुकड़ ॾेई तावीज़नि खे बि आज़माईंदा हो न, कॾहिं न मुफ़्त वारे नुस्खे खे बि आज़माए ॾिसो, देर त कान थींदी न। याद रखी छॾ मुस्लमान, जॾहिं ज़ाल ऐं मुड़स पाण में कचहरी कंदा आहिनि, ख़ुशि मिज़ाजी ख़ुशि तबाह थी कचहरी कंदा आहिनि, कीअं ॿुधायई त हज़रत अली ऐं अम्मा फातिमत ज़हरा कीअं कचहरी कंदा हुया। अज़ीज़ाने मन जॾहिं ज़ाल ऐं मुड़स वेही कचहरी कंदा आहिनि, रब हुकुम ॾींदो आहे मलाइकनि खे गवाह बणिजो। गुनाहन लिखण वारे के हुक्म थींदो आ गुनाह मेटण शुरू कर, सवाबन वारे के हुक्म थींदो आ सवाब लिखण शुरू कर। जेस ताईं ज़ाल ऐं मुड़स कचहरी कंदा हन, अल्लाह जे रहमत जो नुज़ूल थींदो आ। जंहिं घर में ज़ाल ऐं मुड़स ख़ुशि थी हिक ॿिए सां ज़िंदगी गुज़ारींदा हन, उते अल्लाह जे रहमत जो नुज़ूल थींदो आ। पर जे असां ॿाहिर ख़ुशि चङा भला घर में ईंदासीं ॼण खखर चक हणी वई, पोइ छा आहे, पोइ जॾहिं तोखे न खखर चक हणंदी त पोइ दा तुंहिंजी घरवारी मुला ॾे न वेंदी, ॿियो कंहिं ॾे वेंदी, कलंदर ते बासण बासींदी, ॿियो छा कंदी। ऐं मुस्लमान सच जा जुमला थई, ॾुख न कजां, ख़ुदा जो कसम खणी थो चवां, तूं पंहिंजे घर में सुठो रह। ॿुध जंहिं वक्त में औरतुनि जे लाइ बि ताकीद आहे, हज़रत अली सुहिणो घर में ईंदो हो, अम्मा फातिमत ज़हरा हज़रत अलीअ खे ईंदो ॾिसी बिस्मिल्लाह कयां बिस्मिल्लाह कयां चवंदी हुई, उथी बीही इस्तक़बाल कंदी हुई। मां पंहिंजे अमड़नि भेनरुनि खे वज़ीफ़ो थो ॾसियां, तावीज़नि जी ज़रूरत नाहे, बासूं पो पयूं बास जो हिकिड़ो अमल कयो,
मुड़स घर खां अंदर अचे उनखे ॾिसी करे ज़ाल इहो तसव्वुर करे त हसन ऐं हुसैन जी अमड़ पंहिंजे मुड़स खे ॾिसी करे बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह करे जीअ में जायूं ॾियण जला अदब में इस्तक़बाल में उथंदी हुई ज़ाल ईअं उथी बीहे मां लिखी थो ॾियां अञा 40 भेरा पूरा न कंदी पत्थर दिल मर्द हूंदो रब उनखे मेण बनाए छॾींदो छाला वञी छो अल्लाह तू बेली थी थो ॿियनि जो वठ जो कजक करीम रब जी जग जो वाली जो सुखियो हूंदो सो जंहिंजो इश्क अल्लाह सां मर्द खे अगर घर मां बेबरकत खत्म करनी मर्द खे घर मां मुंहिंजा दोस्त मुसीबतूं खत्म करनियूं वो पंहिंजे ज़ाल जी इज्जत करे पंहिंजे ज़ाल सां प्यार करे महबूब जे सुन्नत मुताबिक निकाह में मिली थसे उन जी विख विख ते इज्जत करे उन मर्द खे अल्लाह विख विख ते हिफाजत ॾियण फरमाईंदो मर्जी तहां जी है अमल कयो या न कयो अजो की डेट लिखो अज 4 सफर जी रात आ 2021 जो साल आ वरी जॾहिं जिंदगी थी जिंदगी रही ईंदुसि इंशाअल्लाह ताला जिंदगी रही त अचण पियो थींदो अज खां वठी मर्द इए करे औरत इए करे मां यकीन कामिल सां तो चवां त ॿियो दफ़ो ईंदुसि त मर्द भी मिठाई खणी ईंदो औरत भी मिठाई मोकिलींदी त फ़कीर खे मिठाई खारायो रब मुंहिंजो घर सोनो करे छॾे छाला वती दो कारा कुकड़ मुलन खे ॾींदो छाला वती दो बकर वञी मुलन खे छाला तो खाराई तू के अल्लाह जे ज़ात वॾी मेहरबानी कई आहे अर्ज़ पे कयमि ॻाल्हि रहिजी न वञे यादि अथव जॾहिं वक़्त में बचड़े के काल कोठड़ीअ जो हुकुम थियो याद आ न दा मोटी आयो अचे परेशान थी वेठो ज़ाल चवेस थी ॾे ख़बर मुंहिंजा राणा चवे थो मुंहिंजी राणी सब वस हलाया थम मगर बच्चो बचाए न सघियुसि ज़ाल चेस ॻाल्हि ॿुध कानून बंद थी वियो पैसो बंद थी वियो सिफारिश बंद थी वई जिथे सभई ताक़तूं बंद थी वेंदियूं हन उतां हिकड़ी ताक़त बाक़ी हूंदी आ चवे तो कहिड़ी हूंदी आ चवे थी कंहिंजा हथड़ा खजंदा रब पुटड़ो पाण ई मोटाए ॾेई छॾींदो ऐ मुसलमान गौर सां ॿुध ज़ाल ॾे निहारे चवे तो पुट पंहिंजो ॾोही आ चवे थी बेशक ॾोही आ मगर ॾोह मुआफ़ करण वारो करीम आ चवे तो छा कयां ज़ाल चवेस थी चवण कंदे चवे थो वाह जो कंदुसि चवे थी वाइदो कर ज़ाल मुड़स पाण में वाइदो था कनि छा था कनि ॻाल्हायो ईअं वरी कीअं चओ मूवी वारो भरींदो सुभाणे ॻाल्हि पधरी थी वेंदी मुडे रुगी तो भरी संगत के भर न त वायदो कहिड़ो तो करे अजीज़ा ने मन खिलंदे खिलंदे करोड़न जा वजीफा ॾेई थो वञाव चो त सजण साईं जो गुलाम आहियां फ़कीरन जो कम आ मुंहिंजा दोस्त अजीज़ लड़ी टोड़ींदा न आहिनि लड़ीअ खे जोड़ींदा आहिनि अजीज़ा ने मन ज़ाल मुड़स वाइदो कयो मुड़स चयो वाइदो आ चई ॾिस चवे थी पंहिंजो मुर्शिद चवे थो आहे वयो हई चवे थो 10 दफ़ा वयो हां चवे थी 10 दफ़ा पंहिंजे ख़याल सां वयो हई अॼु मुंहिंजे ख़याल सां वञ छा थी चवे अॼु चओ अॼु मुंहिंजे ख़याल सां वञ कीअं वञा चवे थी वञी बेही रह खिदमत में अर्ज कर मुंहिंजा साईं मोटी गोठ कोन वींदुसि जेस ताईं मुंहिंजो पुटड़ो मूंखे जेल मां रिहा कराए न ॾींदे चई भला जे ॾींहं लगन चे महीना लगन वेही रहिजा मोटी न अचिजा वाइदो फर्श ते थी रहियो आहे दिलनि जा राज ॼाणण वारो अर्श जो मालिक ॾिसी रहियो आहे त वाइदो कूड़ो नथा कनि ज़ाल मुड़स सचो वाइदो कयो
मुर्शिदन जे दरबार में आयो। हिकड़ो ॾींहुं, ॿियो ॾींहुं, टियों ॾींहुं। मुर्शिदन पुछो बच्चा हिन दफ़े लागी तो रही पियो आ, ॻोठ जो चङो आ, लागी तो रही पियो आ? चवे तो हा मुंहिंजा साईं, बस मोटंदुसि कोन मुझे पुट ते फांसीअ जी सज़ा, जेसि मूंखे मुआफ़ न कराए ॾींदो तेसि कोन मोटंदुसि। बच्चा असां दुआ घुरी आ, रब मुआफ़ कंदो। चवे थो क़िबला इंशाअल्लाह ताला, पर मोटी कोन वेंदुसि। मोटी चओ चओ मोटी। कॾहिं ईअं धरणो हणी वेह त ॾिस कमु थिए थो या नथो थिए। बाक़ी ईअं ट्राल कुल्हे त रखी वञा थो कलंदर ते दुआ करण, उते वञी अखियूं ईअं वधी चिबिरे वांगुरु टिमकाईंदो चारे पर वरी कान ईअं दुआऊं घुरबियूं आहिनि। अल्लाह वारनि जे दरबार ते वञिबो आहे त दिलि खणी वञिबी आहे, दिलि खणी वञिबी आहे। मियां इहा दिलि खणी वञ, ॾिस त मुराद पूरी थिए थी या नथी थिए। अज़ीज़ान मन वेही रहियो, हफ़्तो गुज़री वियो। मुर्शिदन करीमन फरमायो बच्चा अॼु लॻे थो त तूं पक्को अज़म करे आयो आहे। चवे थो जी मुंहिंजा साईं, गौर सां ॿुधजां। पाण फरमायो बच्चे छॾाइण जी ज़मानत ॾियूं था, बच्चे छॾाइण जी ज़मानत ॾियूं था, पर वाइदो कर जीअं ज़ाल सां वाइदो करे आयो आ, ईअं असां सां बि सचो वाइदो कर, जीअं चवंदासीं तीअं कंदे। चवे तो साईं मूंखे बचड़ो मिले, ॿियो छा खपे? पाण फरमायो पहिरियों कमु इहो थई, 8 ॾींहं पंहिंजे ॻोठ में हर वक्त नमाज जो अज़ान वञी मस्जिद में पाण चओ। छा फरमायूं? जवाब ॾे, जवाब ॾे त ख़बर पए न। ॻोठ जे चङे खे, अमीर खे फरमायो 8 ॾींहं मस्जिद में वञी अज़ान तूं ॾे हर वक्त जो, ऐं जेॾी महिल निमाज़ी निमाज़ पढ़ी बस कर, उन्हनि खां अॻु में निकिर, जुतियुनि वारी जॻह ते वेही उन्हनि जूं जुतियूं सिधियूं कंदो वञ, उहे पाए ॻोठ वञनि। ईअं सवलो कमु न आहे मुंहिंजा दोस्त। ॿिज पोखींदा हो न, ॿिज वणनि जो ॿिज पोखींदा हो न, गौर कयो उन मां गौच तॾहिं निकिरंदो आहे जॾहिं मथी खल सड़ंदी आहे। ईअं आहे या न? ऐं जंहिंमां गौच न निकिरंदो आहे ॾिसंदा हो त उहो जीअं हूंदो आहे तीअं पियो हूंदो आहे। पोइ चइबो आहे खल साबित आहे, माना अंदर कुझु कोन्हे को। यानी जेसिताईं ॿाहिरीं खल न सड़ंदी आहे तेसिताईं अंदर जो आवाज़ कोन ईंदो आहे। जेसिताईं तुंहिंजे नफ़्स खे पादर न लॻंदो तेसिताईं यार ईअं पाण ई कोन मिलंदो आहे। इन करे सचल साईं चयो न, हो जंहिं दिलि पीता इश्क द जाम सा दिल मस्तो, मस्त मुदाम जह दिल पीता, जह दिल पीता इश्क द जाम सा दिल मस्तो, मस्त मुदाम जह दिल पीता। कीअं दिल इश्क जो जाम पींदी आ, मस्ती दे विच मुहब जो मिलिया। अल्लाहू मस्ती दे विच मुहब जो मिलिया, हो मस्ती दे विच मुहब जो मिलिया, हस्ती हो हराम ओ दिल पीता इश्क द जाम सा दिल मस्तो, मस्त मुदाम जंहिं दिल पीता। मस्तीअ खे छॾ, वॾेरप खे छॾ, जवानीअ खे छॾ, ॾाढ खे छॾ, हठ खे छॾ, मौलवीअ खे छॾ, किताबनि खे छॾ, यार जो ग़ुलाम थी पो फर्श ते वेही अर्शद ते आर्डर कर त पूरा थियनि। ईअं महबूब कोन मिलंदो। जॾहिं न इहा मंज़िल मिलंदी आहे त सचल जहिड़ो दिलबर बि चवंदो आहे, दर सयां दे सवें सिपाही। सचल जहिड़ो महबूब अल्लाहू दर सयां दे सवें सिपाही, दर सयां दे सवें
सिपाही सचल खास गुलाम दिल पीता इश्क तजा मुसा दिल मस्तो मस्त मुदाम लजे दिल पीता दिल जाम कीअं पियंदी आहे जो दिल में उन यार जो तेरो थींदो आहे सब कुछ विसरी वेंदो आहे मुर्शिदन सां वाइदो थो करे जी मुंहिंजा साईं ईअं कंदुसि छा फरमायो छा कर पंहिंजे ॻोठ जे मस्जिद में 7 ॾींहं हर वक्त निमाज़ जो पहिरीं अज़ान दे निमाज़ पढ़ी बस कन ॻोठ वारनि जो जुतियूं सिधियूं कर काॾे ॻोठ जो चङो काॾे ग़रीबन जो जुतियूं मज़ो त तॾहिं आहे न मज़ो तॾहिं आहे चवे तो साईं कबूल आ पाण फरमायो 8 ॾींहं मोटी अचजा हाणे अंदाज़ो लगायो जेकॾहिं साहब खान खे चइजे त तुंहिंजी बीमारी यूं वेंदी पर 8 ॾींहं ॻोठ में अज़ान चओ निमाज़ पढ़ ॻोठ वारनि जो जुतियूं सिधियूं कर चवंदोसीं ॻाल्हि ॿुधो अज़ान बि थी वेंदो भला हरू भरू त निमाज़ बि पढ़ंदुसि जुतियूं मुखूं सिधियूं कोन इहा सच्ची ॻाल्हि आहे न छो त नफ़्स खे मारण सवलो न आहे इहे अल्लाह जा कामिल आहिनि जेके निगाह कंदा आहिनि ख़ुदा जो कसम आहे त निगाह सां इहे तकदीरूं फेराए छॾींदा आहिनि हाफ़िज़ मोहम्मद अली अल्लाह जे कामिल सां वाइदो कई आयो ॻोठ में ज़ाल ॾे न वियो ॻोठ में आयो निमाज़ जो टाइम अज़ान ॾिनई माण्हुनि ॾिठो अॼु ॻोठ जो चङो अज़ान पियो ॾे निमाज़ ख़त्म थी कंधड़ो हेठि कयो जुतियुनि में वेठो आहे वते जुतियूं सिधियूं कंदो माण्हू को अचे चवे साईं रहिस ईअं न कर अखियुनि मां नीर वहनि था पिया नीर वहनि था पिया मदीने जे साईं फरमायो आहे जॾहिं न तव्हांजे अखिड़ियुनि जा लुड़क लड़नि पक समझो त मुंहिंजो रब राज़ी थी पियो आहे घुरंदा वञो मालिक ॾींदो वेंदो जॾहिं न दिल में अजीब कैफियत पैदा थिए पक समझो त यार राज़ी थियो आहे झोली झल वॾी झल रब भरे छॾे अखिड़ियुनि मां लुड़क जारी ॻोठ वारनि जूं जुतड़ियूं सिधियूं पियो करे कंहिं चयो त चरियो थी वियो आहे पुट जे प्यार में कंहिं चयो त दीवानो थी वियो आहे पर हिकिड़ी ख़बर उन खे आहे ॿी यार खे आहे त सौदो कीअं थी रहियो आहे 7 ॾींहं ॻोठ वारनि जूं जुतियूं सिधियूं खईं 8 ॾींहं मुर्शिद जे दरबार में आयो पाण फरमायो बच्चा हाणे फलाणे ॻोठ में वञ अजनबी ॻोठ जो नालो वरितो वञ हिकिड़ो टाइम निमाज़ जो फलाणो वञ तूं ॿिए पहिरीं उते वञी पढ़ अज़ान वञी तूं उते ॾे ॿिए पहिरीं जी निमाज़ पढ़ी जीअं निकिरी जुतड़ियूं सिधियूं कंदो वञजा मोटी अचजा पंहिंजो पुटु असां छॾायल वठजा देर इहा आहे यारनि वटि मिठा पर तूं पंहिंजे पाण खे मज़बूत कर जेॾी महिल फ़क़ीर खे मिलियो त हाणे आख़िरी मरहलो आहे वञी ॿिए पहिरीं जी निमाज़ उन ॻोठ में अदा कई जीअं अज़ान ॾिने माण्हू हैरत में केरु आहे जेको अज़ान ॾेई रहियो आहे रुमालड़ो पातो पियो आहे ग़रीबी हाल कयो वेठो आहे छो त फ़क़ीर थी आयो आहे साइल बणिजी आयो आहे रईस बणिजी कोन आयो असां वञूं कलंदर ते रईस बणिजी आयो है त ओताग में वे कलंदर ते आयो है साइल बणिजी त गल में कफनी पाए अच न कंधड़ो निभाए वे सवाली थी त सवाल पूरो थिए न रईस थी सवाल ईअं कोन थींदो अज़ीज़ा ने मन जीअं निमाज़ पूरी थी उन अल्लाह जे बाने जुतड़ियूं सिधियूं करण शुरू कयूं जुतड़ियूं सिधियूं कंदे कंदे का महल थी को जवान अंदरों आयो अचे जुतीअ में पेर विधई हिन जो उन जे पेर में जुती विधी त उन हिन जे कालर में हथ विझी करे हिन खे हीअं जो कयो हिन जो मथे ॾिठो निहारे त जंहिंजे पुट खे मुंहिंजे पुट क़त्ल कयो उन जो पीउ मुंहिंजे मथां बीठो आहे निहारे तो चवेसि पेरनि में छाला पयो आहे माफ़ी छाला थो घुरी तुंहिंजे पुट क़त्ल कयो आहे निहारे चवेसि तो तोखां माफ़ी घुरण जो टाइम गुज़री वियो मां तुंहिंजे पेरनि में कोन पयो हां माफ़ी घुरण वारे खां घुरी रहियो हां
पंहिंजे यार सां वाइदो निभाए रहियो हां। हिन चयो पंहिंजे यार सां वाइदो निभाए रहियो हां। होॾां कामिल जी निगाह थी वई उन दिल जे मथां निहारे चवे थो ॾे ख़बर कहिड़े यार सां वाइदो थो निभाई। चवे थो पंहिंजे मुर्शिद सां वाइदो निभाए रहियो हां। चई त हुकुम कर छा खपे। चई मुंहिंजे पुट जी आज़ादी। चई मूंखां सुबुह मुर्शिदनि पंहिंजनि वाइदो वरितो आहे बचड़ा अॼु जेको बि सवाली बणिजी अचे उनखे ख़ाली न मोटाए जा। तोखे तुंहिंजे मुर्शिद मोकिलियो आहे मूंखे मुंहिंजे मुर्शिद मोकिलियो आहे। हल लिखी मां थो ॾियां तुंहिंजे पुट जो ॾोह माफ़ा पुट खे वठी घर में अची वेहारे छॾिजा। अल्लाह वारा इए तकदीरूं बदलाए छॾींदा आहिनि मिठा पर तूं पाण में थोड़ी तब्दीली आण। याद रखी छॾ मदीने जे मीर फरमायो जो सल्लल्लाहु अलैहि व आलिहि